हेलो अस्सलाम वालेकुम दोस्तों जीअं त अॼु जो असांजो टॉपिक आहे वैक्सीन वाट्स वैक्सीन ऐं वैक्सीन जे बारे में असीं पढ़ंदासीं ठीक है। वैक्सीन इज़ अ टाइप ऑफ द बायोलॉजिकल प्रिपरेशन दैट डिज़ाइन टू प्रोवाइड प्रोटेक्शन अगेंस्ट स्पेसिफिक डिजीज़ ठीक है। हाणे वैक्सीन जेको टाइप ऑफ द बायोलॉजिकल प्रिपरेशन हूंदी आहे जेको प्रोटेक्शन कंदी आहे अगेंस्ट स्पेसिफिक जेकी बीमारी थींदी उन जो बचाव कंदी आहे उनखे छा चइबो आहे वैक्सीन चइबो आहे ठीक है। इट्स कंटेन द वीकन और इनएक्टिव पार्ट ऑफ द जेको पैथोजन ऑफ काजिंग द disease or its toxins that settlement of the immune system to produce of the antibodies to the fight the जेको invading pathogen ठीक है। हाणे इहो जेको पैथोजन वर्ड यूज़ थियो आहे ठीक है। त पैथोजन मतिलबु वाइस बैक्टीरिया हूंदा आहिनि बैक्टीरिया जो काज़ हूंदा आहिनि कि न इहो जेको बीमारियूं असांजी बॉडी में पैदा कंदा आहिनि ठीक है। तो उन खां पोइ असांजी बॉडी में हिकु इम्यून सिस्टम हूंदो आहे इम्यून सिस्टम जेको प्रोड्यूस करे थो एंटीबॉडीज़ करे थो एंटीबॉडीज़ जेको फाइटिंग कंदा इहो इन्वेडिंग जेको पैथोजन ऑफ द ठीक आहे। हाणे पैथोजन मतिलबु त वाइस बैक्टीरिया असांजी बॉडी में इंटर या जेके दाख़िल थींदा ते उन जे अगेंस्ट एंटीबॉडीज़ जेके हूंदा आहिनि एंटीबॉडीज़ जेके उन सां जेको फाइटिंग कंदा आहिनि फाइटिंग करे ऐं जेको ऐं लास्ट में जेको उनखे ख़तमु कंदा आहिनि एंटीबॉडीज़ हूंदा आहिनि उहे जेको वाइस बैक्टीरिया खे ख़तमु कंदा आहिनि ठीक है। उन खां पोइ असां थर्ड पॉइंट ते ईंदासीं। The vaccines are made up of part of the virus, bacteria, or other microorganism that of the cause of disease, but they are not capable of causing illness. ठीक है। हाणे वैक्सीन जेको ठहियल हूंदी आहे कंहिंजी इहो वाइरस बैक्टीरिया अदर माइक्रोऑर्गेनिज्म उनखे चइबो आहे जेको स्टडी असीं कंदा आहियूं जेको स्मॉल एनिमल जी स्टडी कंदा आहियूं ठीक है। जेको इहो माइक्रोस्कोप बॉडी जी स्टडी कंदा आहियूं उनखे छा चइबो माइक्रोऑर्गेनिज्म चइबो आहे माइक्रोस्कोप जेको असीं जेके यूज़ कंदा आहियूं स्मॉल जेकी बॉडी जेके जी स्टडी कंदा आहियूं उनखे माइक्रोस्कोप चइबो आहे ठीक है। तो उनखां पोइ असां जेको उनखां पोइ दे आर जेको नॉट केपेबल ऑफ द काज़िंग इलनेस इहो जेको वाइरस बैक्टीरिया जेको इहो जेको काज़िंग नथा थियनि त इलनेस टेस्ट जी वैक्सीन जी ठाहींदा आहियूं ठीक है। तो उनखां पोइ असां फोर्थ पॉइंट असांखे इस्तेमालु कंदासीं द इम्यून सिस्टम ऑफ द रिकग्नाइज दिस फ्रेगमेंट एज फॉरेन एंड रेस्पॉन्ड ऑफ डेवलपिंग इम्यूनिटी अगेंस्ट द एक्चुअल ऑफ द पैथोजन प्रोवाइडिंग प्रोटेक्शन अगेंस्ट द फ्यूचर ऑफ द इन्फेक्शन ठीक है। इम्यून सिस्टम जेको हूंदो आहे इहो रेस्पॉन्ड कंदो आहे इम्यून सिस्टम जेको अगेंस्ट हूंदो आहे अगेंस्ट किथे पैथोजन अगेंस्ट हूंदो वाइरस बैक्टीरिया जीअं त असांजी बॉडी में दाख़िल थिए उन जे अगेंस्ट इम्यून सिस्टम हूंदो आहे जेको प्रोड्यूस कंदा एंटीबॉडीज़ कंदा आहिनि जेको उन जी फाइटिंग कराईंदा आहिनि ठीक है। उनखां पोइ असांखे द लास्ट जेकी पॉइंट असीं पढ़ंदासीं द वैक्सीन्स आर ऑफ द मोस्ट इफेक्टिव ऑफ द इन्फेक्शन disease and have जेको played the crucial role of the preventing many of serious disease such as polio, measles, tetanus and diphtheria etc. ठीक है। उनखां पोइ जेको असां जेको बीमारियूं पैदा थींदियूं पोलियो थींदो मेजर्स थींदो टेटस थींदो डिप्थीरिया थींदो ठीक है। ओके थैंक यू सो मच।